गीत संगीत ज्यादा होके के चाहे। बड़ी सुंदर माइक बोला था, तने मन लेवल बढ़ा था। माइक निमन बा। ई गायक जौन आइल बड़े स दोनों के दोनों लत खोरा बा। नाते लत खोर थोड़े हवे। आही दादा साचो बहिचोद बड़ा सही तोरा से बड़ बबुआ ये धरती पर केहू राजनीतिज्ञ पैदा ना हो। अरे करैत ह कहले हाँ हई जे कुंवर जी अपना बहिनी के ओहो तोरी तनी समाचार कहो तो हमर पाहुन बते हैं जे का हमरा बहिनी के थी के समाचार बा। हाँ गुलाबो देवी मर गेली कर माई रली है। हाँ। तू अपना माई के कहो ए बाबू अपना माई के समाचार कहो। बारे में हितावा तोरी बहन ये कुल गौना ही है हतना रफ टफ यूज करता रहो ना चाहे बाकी फल फूल के हाल का जानी जे खैले पर मड़ुआ बांस के जरी बांस जमेला और रंडीन के पेट से भड़ुआ। ये तोरी बहन ई कुल शब्द बोले के हर चीज गाना बजाना में अश्लीलता बाप रे बाप। तू तो अपन नाम कमाए खाते बोलो तर जे कमलबास के हतना गाड़ी देले बा फलनामा कि ऑल इंडिया में हमर नाम हो जाए हम जानता नहीं तू वही काम करता हम जानता नहीं बाकी तू लंगड़ के पछड़बा ना लंगड़ कमलबास के जोड़ी बन गई अब तू बीच में एगो ये भाई कहला जे हाय भैया तू कहला हनु कि 2 1 1 रब ने बनाया एक 2 टुकड़े किए ऐसा का कोयला है कि है दोनों जना कहा नीचे हालो हम ऊपर वाला है सुना ये दोनों जना नीचे में बालू नु तो ऊपर वाला तारो हथिर बा आ जान दोनों हट जेते संगवा नु ता तारा अपन हई तारा गड़िया में ढुक जाए। हरिश्चंद्र सार दोनों सपोर्ट नीचे से बाड़े स जे तू ऊपर टंगाइल बड़ा चाहे दोनों हटले स कि तहरा अपने समनवा तहरा अपने में ढुक जाए। अपने गाड़ी अपने मारा लगो हम देखा फालतू ना बोली हम जन कहले बताने के जवाब हां तारो कौनई से परे हट के अश्लीलता और गाड़ी के प्रयोग करता रहो दोनों को दोनों बड़ा गावस अब बताओ हमने के गावस तू कहता रहो ये तारे को बेंजो मास्टर है का नाम है कर छोटुआ अरे करे के जब विशेषर पांडे मारे लगले हमारा कॉलेज गावस ये के करे के गावस कॉलेज पूछा क्रिया खतनी रामायण जी के छू के कौना के जमल हरे ये करे के 10 थप्पड़ मर ले कहां मा धीरज ओझा के द्वार पर शायद तू रहल का हां इहो हित रहल ए पिटाइल 10 थप्पड़ मर ले से करे के खाली हमरे कह देले जे गावस बोले के सभ्यता सीखो असली संस्कार त जमल हवा ना तू असली संस्कार के तू जमल हवा ना सिवान में मुस्लिम के संख्या ज्यादा बा चमड़ा आगा के काटो रहला ओही तरह टोपी पहन के तारा माई के जन्मा दे हई हितवा कहां गई आई बेंजुआ ला कहता गावस एक हई हित कहां गइले है वो कहीं जा से ही उनकर माई बहन बाड़ी नु कहीं बबुआरी का कहले कमलबा से ए पैदा कइले हमें दोनों जना उनको के हिनको के लगातार सब आई दोनों जना हमरा पे बयान कसतलो का है कि चैनल जुटल बा आज इनका के गरिया देव जानू तो केहू सिवान छपरा में हमन के बोली ना एक के चलते हाउ तो बेचारा लंगड़ दिव्यांग आदमी है इंजीनियर है उसके लिए तो मैं माफ कर देता हूँ फिर भी वो अश्लील भाषा का इस्तेमाल किया है उहो बोलता हितावा उहो कम नहीं के अब भाई मोबाइल निकाले लगल है अभियंता कल है ताहर कहल हम मंजूर बा काहे से कि तू दिव्यांग बड़ा विकलांग बड़ा तू 15 कोस दौड़ियो को जा नहीं खा सकत तारा के 2 थप्पड़ कोनो दे दीनु तो दरे पे गिर के कबे जाता रहो मार दियलो तो जाता नहीं भैया ले कह के तारा के पिटा भाई तो तारा के मारल आगू ऊपर ढेला बिगो बराबर
हाई स्वर लिपि लो चली हाई कले है भाई हमार कि हम जौन गीत गा देता नी कुंवर जी बोल देबो तो दोबारा तहर माई के गर्भ में से तारा जन्म लेवे के पड़ी हमार तो माई के मरला हो गई 30 बरिस बाकी भगवान करस जे हम ना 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 इनको माई मर गई बड़ी हे भगवान हम बोलता नहीं अच्छा हम जे तारा बन से गो नहीं खे भइबो कहले त मुहले भइला हम चाह जे तारा मौगी के एथिया में ढुक के आ फिर से हम कमलबास बन के जन्म ले भैया भौजी घर में सुत समसुती गनवा राम एगो लय गौले रहे बिरहा वाला भाई लोग तो ऊपर वाला कला है बीच वाला भुला गइला बाकी हो तारा कहना है हमरा के कल है जे कह के देखावा कुंवर जी देखावा तनी कि 4 दिन से लागो 4 दिन से लागो अरे आज लो हला गोलो हेलो अरे लइका एगो छुमा लेके आज भारत की धरती पर भोजपुरी में जौन गा के छोड़नी तो करे फिल्मी स्टार लोग नकल करेला आ तू कहिया पूत जन्म ल कहिया राक्षस भइल राज के हाथ चट के बेटा नाम धैले बाबा अरे चुमा लेके लइका एगो चुमा लेके लइका एगो बोलो बोला बोला हो ही जाके ढुक जाई तारा मौगी के थी में ढुक के निकल जाई में से फिर कमलबास बन के जन्म ले ले पक्का बहन चोद भाई ए तेरे को माई एक के दूध पियत रहे लइका ऐसा ने बार बार माई से कहे जे माई रे कबाल दी महतरिया हंसे ये हमर बाबू पियो आ पी के जियो न त तहर बाबू कबार के थकल है फिर तहरा से कबर वाला ना तू देकर जानम हो ऊ हम कहते नहीं ओकरा के लगल औरी बा बने लगा चुमा लेके लइका एगो हेही मुहे भागल है ढेर दिन से लह में लागल रहे कि ढेर दिन से लागल रहे लइका एक दिन भेटावे गइले कोलिया कि ऐसन बुझाई केहू छन देनी दागल है अरे लइका एगो चुमा लेके लइका एगो चुमा लेके दागल है लइका एगो चुमा लेके दुल्हे राजा तनी और लेवल बढ़ा दो टोन बना के हमरे राजू बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हम सफर हमारे मित्र जिनके साथ में अनेकों बार दुगोला गाया जिनका नाम मनोज मिश्रा जी है उनको सम्मानित करने के लिए मैं आमंत्रित करता हूं कि मेरे तरफ से एक फूल माला आपको स्वागत करने के लिए आई बाबा जामापुर जीरादेई लुधियाना पंजाब गवले बने यहाँ संगे हम बहुत बहुत गौने प्रसंग का अच्छा गया था व्यास मनोज मिश्रा जी बाकी आजकल लहड़न के जमाना में का हम बताएं बाकी तो हम बानी वैसन जे कुल जैसन रहले से बन जाइले बन जाइले कलाकार पानी के आकार का होता है हाँ जी
बाल्टी में रखिए, बाल्टी गिलास में रखिए, गिलास मैदान में छोड़िए तो दरिया बन जाता है, वही कलाकार होता है।